सिंध जी तारीख़ ते तहक़ीक़ जे सिलसिले में आउं रुख सिंधी अवां सां मुख़ातिब आहियां। दोस्तनि साथियुनि भेनरुनि ऐं भाउरनि खे मुंहिंजे तरफ़ां सलाम। अॼु पाण दुनिया जे हिकु सिंधी साइंसदान ऐं इंजीनियर बाबति ॻाल्हि ॿोल कंदासीं। घटि माण्हुनि खे ख़बर हूंदी त जॾहिं सिंध ते अरबन जो कब्ज़ो थियो त हितां हुननि काफ़ी साइंसदान इंजीनियर ऐं माहिर पाण सां गॾु वठी वञी बगदाद ऐं ॿियनि अरब शहरनि में रहाया ऐं उते हुननि जे इल्म मां फ़ाइदो हासिल कयो, फैज़ हासिल कयो। अहिड़ी तरीक़े सां अॼु हिकु अहिड़े आलम रियाज़ीदान जो ज़िक्र कंदासीं जेको सिंध मां वञी उते पहुतो ऐं हुन अरब दुनिया में हिकु इंजीनियर तौरु मंशता माणी। उहो इंजीनियर हुयो सिंध इब्न अली। सिंध इब्न अली सिंध बिन अली 9वीं सदीअ जे इस्लामी दुनिया जे अज़ीम साइंसदाननि मां हिकु। हू पंहिंजे दौर जो रियाज़ीदान, इंजीनियर, माहिर इल्मी फल्कियात ऐं मुतरजम थी गुज़रियो, माना तर्जुमा बि कंदो। सिंधी मुसलमान आलम सिंध बिन अली जेको अबू अल तैयब जे नाले सां पिणु मशहूरु हो, अब्बासी ख़लीफ़े मामू जो हम असर हो। हिन ख़लीफ़े मामूअ जे हुक्म मूजिबि ज़मीनी ऐं फल्कियात जे मापुनि में हिसो वरितो। ही पहिरियों माण्हू हो जंहिं अरबी अंगनि खे डेसिमल फ्रैक्शन सां लिखण जो तरीक़ो ईजाद कयो। डेसिमल फ्रैक्शन। संत बिन अली जी पैदाइश मंसूरा सिंध में थी। उन वक़्तु मंसूरा सिंध में अरब हुक्मराननि जे गादीअ जो हंधु हुयो। संत बिन अली जो वालिद अली मूसा हिंदू धर्म छॾे मुसलमान थियो। संत बिन अली इब्तिदाई तैलीम मंसूरा मां हासिल कई, बाद में आला तैलीम जे हासिलात लाइ बगदाद वियो। संत बिन अली जो अज़ीम कारनामो ज़ेजुल सिंध वल हिंद जो अरबी तर्जुमो करणो हुयो। इहो किताब कहिड़ी ॿोलीअ में हुयो उन बाबति वधीक सबूत नथा मिलनि, पर जीअं त इहो किताब सिंध में लिखियो वियो हो, इन करे उहो ज़रूरु हितां जी ॿोली हूंदी जेका अॼु बि हिते राइज आहे, ऐं उन जो तर्जुमो उहो ई माण्हू करे सघे थो जेका उहो ॿोली ॻाल्हाईंदड़ हूंदो, सम्झंदड़ हूंदो या उनजी माउ ॿोली हूंदी। तॾहिं हुन उन किताब जो ज़ेजुल सिंध वल हिंद जो अरबी तर्जुमो कयो। ज़ेजुल सिंध पहिरीं जदवल हुई जेका मुस्लिम दुनिया में मुतारफ़ कराई हुई। ज़ेजुल सिंध वल हिंद मुस्लिम दुनिया में मुतारफ़ करायल पहिरीं फल्कियाती जदवल हुई। हिन रियाज़ीदान हुअण करे अल ख्वारिज़मी ऐं याकूब इब्न तारिक सां गॾु कमु कयो। इहे बि साइंसदान हुया ऐं धरती ऐं फल्कियाती जिस्मनि जो क़तुर मालूम कयो। संत बिन अली अल ख्वारिज़मी जे किताब अल गाबिर वल मुक़ाबिला ते हिकु तफ़सीर पिणु लिखियो ऐं अल ख्वारिज़मी जे कमनि में संदसि मदद कई, हुन जी तहक़ीक़, हुन जे ईजादनि में। असां अॻु बि चई चुका आहियूं त अरबी अंगनि लाइ डेसिमल नुक़्तो बि संत बिन अली मुतारफ़ करायो। अरब दुनिया जे साइंसदाननि खां हिन सिंधी आलम जूं कामयाबियूं हज़म थी न सघियूं। हू संत बिन अली खे नाकाम करार ॾियण लाइ साज़िशूं सिटींदा रहिया। कुझु अरब साइंसदाननि खेसि नाकाम करण जी कोशिश कई, जीअं हू अरब ख़लीफ़नि जे दिलि में जाइ ठाहे न सघे ऐं खेसि जेका हुक्मराननि जे ऐवाननि में इज़त मिली रही हुई इहा ख़तम थी वई। बनु मूसा जे भाउरनि सख़्त पेशेवराना हसद जे करे संत बिन इब्न अलीअ खे अब्बासी ख़लीफ़े अल मुतवक्कल खां संदसि नई राजधानी सामरा में परे रखियो
ऐं संद बिन अलीअ खे बगदाद मोकिले छॾियो। अब्बासी ख़लीफ़े अल मुतवक्किल बसरा जे वेझो अल जाफ़री केनाल जी कोटराई जो फ़ैसिलो कयो ऐं इहो कमु जाफ़र मोहम्मद बिन मूसा ऐं संदसि भाउ अहमद बिन मूसा जे हवाले कयो। असल में उन वक़्तु संद इबिन अली इन कम जे लाइ मौज़ून माण्हू हुयो, पर जाफ़र मोहम्मद बिन मूसा ऐं अहमद बिन मूसा ॿिन्ही हिकु अज़ीम वाह खोटण जो कमु अल फुरगानी जे हवाले कयो ऐं अहिड़ी तरह संद बिन अलीअ खे नज़रअंदाज़ कयो वियो, जेको उन वक़्त जे अरब साइंसदाननि ऐं इंजीनियरनि खां बहितर ऐं ॼाणू इंजीनियर हुयो। जेतोणीकि संद इबिन अली हिकु मुमताज़ इंजीनियर हो ऐं अहमद बिन कसीर अल फरगानी खां वधीक तजुर्बो ऐं महारत रखंदड़ हो, पर जाफ़र मोहम्मद बिन मूसा सिंधी इंजीनियर संद जे सलाहियतुनि खे नज़रअंदाज़ कंदे बसरे जे वेझो अल जाफ़री केनाल जी खोटाई जो कमु अल फरगानीअ खे सौंपियो, उन जे हवाले कयो। पोइ अल फरगानी वाह जे ठहण ऐं पाणी जे सतह जो अंदाज़ो लॻाइण में वॾी ग़लती करे वेठो। माना फुरगानी वाह जे ठाहिण में पाणी जे सतह जो अंदाज़ो लॻाइण में वॾी ग़लती करे छॾी। हिन वाह खे शुरूआती पहिरें हिसे में वधीक ऊन्हो करे छॾियो, जंहिंजे करे पाणी अल जाफ़रिया जे नए किले ताईं न पहुची सघियो। ख़लीफ़े मुतवक्किल खां इन ॻाल्हि जो पतो पवण ते बनू मूसा जे भाउरनि ऐं अल फुरगानी ते सख़्त कावड़ अची वई, पर सिर्फ़ संद बिन अली हुयो जेको खेनि ख़लीफ़े जे कावड़ ऐं अज़ाब खां बचाए पियो सघे। ख़लीफ़े मुतवक्किल संद बिन अलीअ खे इन ख़बर जी तस्दीक़ लाइ मुक़ररु कयो त हू बनू मूसा खां नहर खोटण में कयल ग़लतीअ जे ख़बर जी तस्दीक़ करे। माना हिकिड़े सिंधी इंजीनियर खे ख़लीफ़े मुतवक्किल मुक़ररु कयो त हुननि जेका अरब इंजीनियरनि जेका ग़लती कई आहे उन जी तस्दीक़ कयो, ॾिसो त किथे उन्हनि ग़लती कई आहे। माना मॉनिटरिंग जो कमु उन जे हवाले कयो। ख़लीफ़े बनू मूसा खे इहा धमकी ॾिनी त जेकॾहिं इहा ख़बर सची आहे त वाह जे खोटराईअ में ग़लती थी आहे त खेसि सज़ा ॾिनी वेंदी। पोइ बनू मूसा जा पुट संद इबिन अली वटि पहुता ऐं खेसि अर्ज़ु कयऊं त इहा ॻाल्हि ख़लीफ़े खे न ॿुधाए ऐं ॻाल्हि लिकाइण जी कोशिश कर। संद इहा ॻाल्हि इन शर्त ते क़बूल कई त हू खेसि नुक़सान पहुचाइण बंदि कर, छाजे करे जो अरब इंजीनियर हिकु सिंधी साइंसदान खे नुक़सान रसाइण चाहिनि पिया, उनजे ख़िलाफ़ साज़िशुनि में मसरूफ़ हुया, पर जॾहिं फाथा ई हुन वटि अची पहुता त हुननि शर्त विधो त खेसि नुक़सान पहुचाइण बंदि कयो वञे। ऐं हुन जा जेके सिंधी साइंसदान जेके हुननि किताब पाण वटि ज़ब्त कया हुआ, चवनि उहे बि मुंहिंजे हिकु दोस्त आहे अल कंदी उनखे वापसि ॾियो। शर्त इहा संद इबिन अली जा शर्त हुया त मूंखे नुक़सान पहुचाइण बंदि कयो वञे ऐं मुंहिंजा किताब मुंहिंजे दोस्त अल कंदी खे वापसि ॾियो। बनू मूसा संदसि सभु शर्त मञे वरिता। जंहिं बदि संद खेसि चयो त हू ख़लीफ़े खे ॿुधाईंदो त वाह खोटण में का ग़लती न थी आहे, छो त दजला दरिया पंहिंजे चोटीअ ते आहे ऐं 4 महीननि ताईं कंहिंखे बि इहा ग़लती नज़र न ईंदी। 2 महीननि बाद अल मुतवक्किल खे क़तलु कयो वियो ऐं बनू मूसा अज़ाब खां बची। अहिड़ी तरह संद इबिन अली वाह में कयल ग़लतीअ ते जाफ़र मोहम्मद बिन मूसा ऐं अहमद बिन मूसा समेत अल फुरगानी खे सज़ा खां बचाए वरितो। अरब दुनिया में सिंध जो ही अज़ीम साइंसदान 864 ईस्वी में बगदाद में लाॾाणो करे वियो। इंतिहाई अहम साइंसदान हुयो, इन ते अञा वधीक तहक़ीक़ जी ज़रूरत आहे। मुख़्तलिफ़ ॿोलियुनि में
संत बिन अली ते मज़मून मकाला बि आया आहिनि। अॼु असां अव्हां सां ही मवाद शेयर कयो आहे, ही मालूमात शेयर कई आहे। असांखे उमेदु आहे त अव्हां ही वीडियो पंहिंजे दोस्तनि सां ज़रूरु शेयर कयो। अव्हां जी वॾी वॾी महिरबानी।